जय जोहार, जय आदिवासी। एकासे का नीम एरा लगदर इसन ढेर बग्गे आलर कींदा डहुड़न नुकअनर दरा डंडी पाड़ा लगनर। ईद एका मदका परब हिके। ईसाई धरम नू ई परब नन साल नू ओंघोन मन्नर। एका परब नन नाम पास्का परब बअदत, चाहे तो ईस्टर बअदत। आ परब ती ठीक ओन हफ्ता पहले ई परब नन मननर। तो ई परब नन मनआ गे का ई परब नन याद नना गे एन्देर बाइबल नू ई कत्था ही पैत नू एन्देर तूड़ुरकी रई। तो नीम अख़दर का बाइबल ईसाई धरम ता ओन्टे पवित्र ग्रंथ हिके और ई ग्रंथ नू दुई भाग मनी, ओन्टे पच्चा व्यवस्थान और ओन्टे पुना व्यवस्थान। तो पुना व्यवस्थान नू जे चार ठो मेन मेन किताब रई, अबड़ा किताब नू लिखरकी रई कि एका बारी आखिरी खेप नू जीसुस, उर्बा जीसुस आस यरूशलेम कादस ख़ने आस गही समर्थक आलर, आस ती जे सहमत रहचका आलर, ने तहें आस मइय्याँ पत्ताचर, अबड़ा आलर आसिन स्वागत नंजर और आर परिछाचर आसिन, परिछो बारी आसिन डहरे नू गरीब आलर डहुड़न अट्टियर, जैतून ही डहुड़न, अरा धनी आलर किचरिन अट्टियर। तो ई कत्था लिखरकी रई असन, अदी ख़ोख़ा नुम जीसुस ही जे उर्बा जीसुस ही जे बाइबल नू रई कि आसी दुख भोग ही शुरू मनी। अस्ते किम ख़ोख़ाम आसिन कुरुस गुट्ठी नू अरगनर, लवनर, पिटनर कि आस गने षड्यंत्र मनी और षड्यंत्र ही तहत नू तंग्है संगियर किम आसिन षड्यंत्र नन्नर कि आसिन पिटतअनर चिअनर। तो नीम बाइबल पढ़आ ओंगदर और इदिन अख़आ ओंगदर।